आन्यग्रसमाय सर्वानमेजामहे मृत्युवे स्वाहा अपमृत्युं देयमावाहयामि स्थापयामि पूजयामि प्राणानां ग्रन्थिरसरुद्धोमाविशान्तकः तेनान्नेन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि अमृतमृत्युं देयमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओं हं ओं जं ओं सः ओं भूं ओं भुवः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव वन्दनान् मृत्योर्मुक्षमामृता आदु ओं स्वाहा ओं भुवः ओं स्वाहा महामृत्युं देयमावाहयामि स्थापयामि पूजयामि श्रीमदः श्रीमां देवतायै नमो नमः ब्रह्मा देवानां पदवीकवीनां ऋषिप्राणां महिषों प्रधानां श्येनावृद्रानागुं ज्योतिर्वनानागुं सोमपवित्रमत्येतरेवन् ब्रह्मान् देवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचनीवती धेनाम विद्रेयवतु सरस्वती देवतं साङ्घुं सायुधं सवाहनं साग्दे पत्नी पुत्रपरिवारसमेतं सरस्वती देवतमावाहयामि स्थापयामि पूजयामि